बता, जाड्यां में दुनिया के पां पाटैं, मेरे गर्मी में तरेड़ खुल री है। हजार बै कह ली उस ताईं, ल्या दे एक जोड़ी जूते, ल्या दे एक जोड़ी जूते, सुणता ए ना, कानां पर तै तारै है। हाँ ए, ल्या दे ओ बॉडी का लोशन, न्यू कहती यो ला लिया करे। ले माँ। तौलिया नहीं ल्याई? तन्ने तो यो ही मंगाया था, फिर मैं यो ही ठा ल्याई। अच्छा, घणी आज्ञाकारी बहू है, हैं? जितना कहवै है, उतना ही काम करै है। ठीक सै माँ, तौलिया ल्याऊँ हूँ। ए, रहण दे तौलिए नै, तू न्यू बता। हाँ। ये ओड ओड बधा लिए तन्ने, बेबे इनके हाथ की रोटी क्यूकर भावैगी? अर यो गोबर पड़्या, यो क्यूकर ठावैगी? इनमें बड़ कोन्या जागा? माँ, वा अंजलि ना है के अपणे पड़ोस में, वा ब्यूटी पार्लर का काम सीखै थी, वा चेपगी। चेपगी? हाँ, ये नकली हैं, कदे ला ल्यो, कदे हटा ल्यो। हटा ए दे बेटी इन्नै तो। ठीक है माँ, हटा के नै ठा दूंगी मैं गोबर। ल्या बेटी तौलिया। ले आऊँ हूँ माँ। ये डब्बी नै गेल्यां ले जाएगी। ले। कसूता काम हो रहा है भाई माँ इस घर में। घर में तीन तीन लुगाई हैं, पर रोटी घाल के देने की हिम्मत किसी की नहीं है। ल्याऊं थी मैं रोटी भी, फिर माँ ने बुला ली, बोली तौलिया ल्या दे। ठीक सै, घाल लिया मैंने टिप्पण। जाऊँ माँ मैं? जा भाई, कोई ना, कदी तू घाल लिया कर बेटा, तेरी ये चूड़ी होण का बहन। माँ, एक एक बार करके ना ये आदत पड़ जाएंगी तमने, अर बस फिर यो काम मेरे सौंप दोगे तुम। अच्छा, और बस, ए, बखत नहीं घाल दी? माँ, सारा तैयार कर रखा था, बस टिप्पण बंद करना था। आजकल आप वीडियो तो सारी देख लो हो, पर चैनल नै सब्सक्राइब नहीं करते। ये जो नीचे काला बटन है ना, इसनै दबा दिया करो। हो गया चैनल सब्सक्राइब? करोगे ना? सुरेश, आ गया भाई? हाँ, आ गया पापा। हाँ भाई, बड़ी कम पी लिया कर बेटा, हैं? सवेरे सवेरे नै ज्ञान मत दिया करो मन्नै, कितनी पीणी है, कितनी नहीं। बेटा, वो तो ले, ठीक सै, मैं कहूँ सूं, काम धाम करके आवै सै, अच्छा काम करै सै, हैं, आया सै घर नै, ले ले अपणा, दो घूंटी लेणी थी, मेरी दिक्कत कोन्या। तो न्यू बता, किसे तरियां रात भी तो काटूं, हैं? रात लिकड़ जाएगी उड़ै। और भाई देख, पी के गाड़ी ना चलाया कर, तन्नै बेरा सै। कुछ ना होंदा। भाई, थोड़ी घणी ले लिया कर, नहीं ना लिया कर बेटा। बाबू ज्ञान ना दे, होगी होगी, कौन सी बड्डी बात सै, बहम नहीं पकड़्या करदे। अर तू के कड़वी कड़वी लखावै है? कुछ ना, वो कल रात नै आप आए कोनी, अर इतने सारे फोन करे, एक का भी जवाब ना दिया। एक बार बता तो देते कि आज आऊँ कोनी मैं। कितनी बड़ी लाट साहब लाग रही है, जो पल पल की खबर देऊंगा तन्नै? लाट साहब वाली बात कोनी। भाई, फिर बता दिया कर, ठीक कह सै, गलत कोनी कहंदी। पूरी रात ना सो पाई मैं। मेरी गलती है इसमें भी, माँ। हाँ बेटा। ले, पकड़िए। लिया है के? हाँ। आई गेड़ तू तनखा ल्यावै है, मेरे हाथ में धर दे है, थोड़े बहुत रख लिया करे। माँ, क्यों भड़क ले रही है तू? मेरे दारू पाणी जोगे ऊपर की कमाई तो काढ ल्यूँ हूँ मैं। वाह बेटा वाह, बेटा हो तो इसा हो। देख ले, पूरी की पूरी तनखा ल्या के दे दे अपणी माँ नै, कोई रोलबाजी नहीं। माँ, क्यों बिगाड़न लाग रहे हो आप इननै? समझाण की बजाय इनका साथ और देण लाग रहे हो। पूरी रात घर नै कोनी आए, ऊपर तै इब्बे भी दारू पी कर आ रहे हैं, अर आप फिर भी न्यू कहो हो, शाबाश बेटा, बहुत बढ़िया काम। के बढ़िया काम है माँ, हराम की कमाई है वा। के कह सै भाई यो? चुप। फालतू नहीं। जो मिलण लाग रहा नहीं इस घर में, काम चला ले। बेटी, तू क्यों मुंह लाग्या करे इसकै? ले, मेरा रुपये भी धर दिए। माँ, इब्बे भी कुछ ना कही तन्नै, वो मेरै मार कै चला गया। बोलै क्यों बेबे? ऐब के सै एक पीण खाण का? अरे दुनिया के खावैं पीवैं हैं, कमांता ना हो, दमांता ना हो, जे तो तू कहती भी सुथरी लागै। के आई थी अपणे घर तै? अरे इब देख, चौतराहा हो रहा है, पळ पळ कै नै, गिड्डी की गिड्डी ल्यावै छोरा। एक पीण खाण में तन्नै एतराज हो गया के? तो माँ, पीणा हो हिसाब सर का, कोई ब्याह हो, कोई बाणा हो, जब 100 बार पियो, कोई एक दिन भी इसा कोनी जांदा जिस दिन यो पी कर ना आंता हो। दो पल इसे कोनी मिलते जब मैं आराम तै बैठ के इसतै बात कर सकूं। एक तो है ना इस मुंह नै बलसर राख्या कर, सारी हाण रोणी ना रह्या कर, हैं? आदमी का मूड ना हो ना, जब खराब हो जा। अर बेबे, एक बात बता दूं, या जुबान न्यू चालैगी ना तर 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 तर, तो पिटाएगी। इसी लुगाई पिटाया करै। न्यू नहीं, दो रोटी खा ल्यूं, पाणी पी ल्यूं और अपणा चुप रहूं, पर ना। माँ बाबू ऐसे देण लाग रहे हैं, बाळक तो बिगड़ेगा। इन्नै कमी ए ना दिखती अपणे छोरे में। न्यू कहैं, शौक है ये तो, पीणा खाणा, ऐब थोड़ी है। देखो। लो, चा पी लो। के बात, किमें घणे उदास हो रहे हो? के सोचो हो? के सोचूं हूँ? अब तो चौधरी नै इसी बात कह दी, बस टेंशन सी हो रही। अगला नू कहै, जो बणनी थी, वा तो बण गई, क्यूँ रिश्तेदारी नै भी खत्म करो? तो माँ बता भी चौधरी, नू कहै, छोटली छोरी सै मेरी, उस गेल्यां कर लो छोरे का रिश्ता, अर करणा सै। तो स्याणा, इस चीज में के बुराई सै? अपणी रिश्तेदारी न्यू की न्यू रह जैगी। और उननै तो बेरा ए सै, हम उनकी बड़ी बेटी नै कुकर राख्या करते, जा म्हारी अगले राजी हो के छोटी बेटी देवैं सैं। अगर वो दुख ना होता, तो क्यां नै हमने ब्याह करने थे। बात तो ठीक है, रिश्तेदारी बणी बणाई रह जाएगी। फिर छोरा अर छोरी में उम्र का फर्क सै, एक बार हरीश तै पूछ तो ले। हरीश तै पूछ लेवांगे। हरीश। हाँ माँ। कड़ जा बेटा। के पूछो बाबू? वो भाई, तेरे सुसरे का फोन आया था। अच्छा। वो ब्याह कहै तेरी साली गेल्यां तेरा। बाबू, किसी बात करै है? 10 साल छोटी है मेरे तै वा, अर मन्नै कोनी करवाणा ब्याह इब। ब्याह एक ए बै होया करै, दोबारा तो समझौते होया करै। बेटा, किसी बात करण लाग रहा है? ब्याह तो करणा सै, रिश्तेदारी में तो आ जाएगी। उन्नै तो बेरा ही है कि हम तेरी बहू नै सुथरी तरियां राख्या करते। और न्यू बता, तू ब्याह नहीं करेगा तो कुण करेगा? काल नै मैं भी बुड्ढी होऊंगी, मेरे के हाथ पैर सारी उम्र चलते रहेंगे? थाम तो अपणी अपणी देखो हो माँ, वा बेचारी इबकै 10वीं में होई है, कितनी बाळक है वा, किमें तो सोच ल्यो। बेटा, सारी सोचां हां, अर आगा पाछा हमनै भी दिखै है, फिर करां के? तू भी इब्बै नाटै सै, या तेरी पहाड़ बरगी जिंदगी है, न्यूए ना कट्या करै बेटा। इब तो हम बैठे सां, म्हारै जायां पाछै के होगा रै? बाबू, मेरी कट जाएगी, परमात्मा नै जिब वा ए ना छोड़ी, के तसल्ली उसनै राख लेगी। ठीक है, मेरे गेल ना पड़्या करो ब्याह खातर। ये तो भाई कर्मां के लेख हों सैं। बेटा, ब्याह तो करणा ही पड़ेगा, न्यू उठ के भाजे काम चालै है? अब तो समझावांगे इसनै, बाळक बुद्धि सै इब। अब वो कह्या करै ना, किसे की याद भुलाण खातर टाइम तो चाहिए थोड़ा बहुत इसनै। क्यां तै मारण लाग रहा है? अपणा बोरिया बिस्तरा ठा अर मेरी आंखां तै दूर हो जा। तो के गलत कही है मन्नै? न्यूए तो कही है कि रोज रोज पी के मत आया कर। तेरे बाप के पीसां की पीऊँ के? अपणे रुपयां की पींदा हूँगा, अपणी कमाई की पीऊँ हूँ ने। कौन सी कमाई? कौन सी कमाई? फिर जबान, तेरी जबान की वजह तै तेरे ऊपर हाथ उठै। नहीं तो बढ़िया ओढ़ण नै मिलै है, बढ़िया पहरण नै मिलै है तन्नै। गरीब, कमी कोनी किसे चीज की। गरीब माणसां की बद्दुआ मिलेंगी तन्नै, जा तक कहूँ। वे तो फिर बद्दुआ देंगे, पर जो तू रे बद्दुआ देण लाग रही, इसमें कमी है के? आखिरी बार मन्नै देखणी नहीं चाहिए इस घर तो में। मैं कित जाऊंगी? न्यू तो बता दे। मेरे भामें कित्ते कुआ जोहड़ टोह ले, पर आड़ै नहीं दिख जाणी चाहिए मन्नै। सारे मूड की इसी तीसी करके धर दी। रीना, के बात होगी जीजी, कित जा है? घरां जाऊँ काजल। घरां क्यों जावै? बता तो दे मन्नै, के हो गया? वही रोज आली कहानी, आज फिर पी के नै आ रहा था अर मारे मेरे। नूंत तो माँ है, माँ नहीं समझाती उन्हें, जब भी सपोर्ट ले ले अपने बालक की। तू एक बात बता, घरां जाके के करेगी? माँ बाबू पे बोझ बनेगी ना, अर वे भी कै दिन ती राख लेंगे? आणा तो उल्टा इसे घर में है। तो काजल, जब मैं आड़े रह भी गई ना, तो ना तो माँ बाबू का अक्कल लागे अर ना तेरे जीजा का। मेरा जाणा ही ठीक सै, कम तै कम एहसास तो होगा उनकै अक मैं अपनी जगह सही थी। बेबे, मेरे तै बड्डी होकै तू कितनी बाळकां आळी बात करण लाग री है। एहसास ना होवै इनकै, फिर ये और खुली पीण लाग जावेंगे। तो एक बात बता काजल, अड़ै रह कै नै कितने दिन मार खाऊं मैं? कोई भी न्यू कहण आळा कोनी इसनै अक तू के करण लाग रह्या है। बेबे, मैं समझा दूंगी, मैं उननै कह दूंगी। तू रहण दे। ये बात तन्नै जब भावै है, जब तन्नै शरीफ ठहरा है, जब होंदा तेरे जीजा जी सा, तो एक दिन भी काटणा औखा हो जावै इस घर में। बेबे, जब मैं इब घणी बोलूंगी, तो तन्नै न्यू लागूंगी ज्ञान देवै है। जै तन्नै न्यू ठीक लागै है ना, तू न्यू कर ले। पर एक बात बता, जै यो फेर भी ना सुधर्या, फेर? जै नहीं सुधर्या ना, तो मैं तलाक ले लूंगी। 2 साल हो गए ब्याह नै, पर के मजाल है, एक बार भी मन्नै होशो हवास में पाया हो यो। न्यू बता, कितना टाइम और सब्र करूँ ये मैं? ए पागल, घर उजाड़न की बात ना करया करै। अर फेर अपणे खानदान में भी किसे नै तलाक कोनी लिया। किसी बात कर रही है बेबे? आपां सारे बैठ के बात कर ल्यांगे, सुधर जागा यो। आज तै पहले बातें ना करिए काजल, इसी बात करण लाग रही, वो ना सुधर्या करता। अरे गोसे आले पड़े सैं, इतनी धूप पड़ै है तो भी। माँ। रीना, के बात है? रोण क्यां तै लाग रही है? कर्म फूट गए माँ मेरे तो, अर जिंदगी भर यो रोणा ही मेरे कर्मां में लिख दिया। रोऊं ना तो और के करूं? बेटी, न्यू नी करया करै, बात के है वा बता मन्नै तू। के बात बताऊं माँ, पर इब उस घर में मैं उल्टी ना जाऊं। पहले तो बेटी चुप हो जा अर भीतर चाल, मन्नै सारी बात बता, के बात हो रही है? रोण लाग रही जब तै आई है बावली। माँ, थारे तै लको राखी मन्नै, पर इब और नहीं। बेबे, इतनी अति कर राखी है ना, तो तन्नै जाण की जरूरत कोन्या। अर हमनै दिखै उनके लक्षण, ये दो पीसे का घमंड नै आदमी लेके बैठा करै। बेरा हमनै उनके पीसे का घमंड हो रहा है। तम किसी बावली बावली बात करण लाग रहे हो भाई? रिश्तेदारी बिगाड़्या ना करें। ठीक सै, छो छो में आदमी पै हो जाए, उठ गया होगा हाथ, थोड़ी शांति रखोगे ना, सारे काम ठीक हो जाएंगे। गलती उनकी कोन्या, गलती तो अपणी की है, जो बातां के दाबे दाबे या, आज न्यारी थोड़ी ना पीण लाग गया है। तो शुरू में बता दे, या बात थी, तूने समझावां, उसका बाप नै तो कहूँगा किमे जाके। बाबू, किस तै कहो जाके ना आप? वे तो कुछ कहंदे कोनी, न्यू कहैं, शौक हो ये तो अमीर घराण्यां के बाळकां के। अर हमारा छोरा तो कमा के ल्याण लाग रह्या, पीसे देण लाग रह्या, अर पीवै है तो कौन सा तेरा बाप रुपये दे के जा पीण के? इस तरह की बात करें हैं बाबू। तो कमाओ सै तो अपणे घर खातर कमाओ, म्हारै बोरी कोनी गेर के जांदा। अर फेर मारण पीटण का के मतलब सै? स्याणा, सारी बात तो आड़े खत्म हो जा कनै, जब माँ बाप बिगाड़न लाग रहे खुदे। एक बार भी कोनी बोले मेरी सासू तो, न्यू कहेगी, आगे तै बोलेगी तो बेबे पिटेगी। माँ, इसकी तो मान ली, इसनै तो कोन्या बताई, अर वा काजल भी उड़ै, उसनै भी ना कदे बताई। भाई, उसतै भी मैं ही नाट रही थी। पहले ए आड़ै दुखां का पहाड़ टूट रहा है, भाभी राम नै प्यारी होगी। फिर मैंने न्यू सोची, जब बेटी के दुख का बेरा लागेगा, तो तुम और भी घणे दुखी हो जाओगे। के म्हारे भाई मन्नै बताई कोनी। कुछ भी हो बेबे, हम तन्नै दुखी ना देख सकते। अर बाबू चाल, वो लातां के भूत हैं, बात ना मानै। भाई, सिला करके खा ल्यो, समझे? मैं बात कर लूँगा जाके उसतै। खामखा गरम खून सै और उठै बात बिगड़ेगी, किमे आणी जाणी कोनी इसमें। बाबू, के बात करेगा? वे कौन सुधरै हैं? तो बेटा, आपां न्यू बिगाड़ भी ना सकते। तेरी छोटी बेबे भी उसे घर में सै, काल नै उसके गैल आली बात करेंगे, के आणी जाणी होगी इसमें? ठीक सै बाबू, जै आपनै न्यू लागै है अक बात करण तै सब कुछ ठीक हो जाएगा, तो जा आओ, कर आओ बात आप। हाँ, मैं कर आऊँगा। तुम उरै बैठे रहो, किमे चा पाणी, रोटी टुक्का करवा दे। बता, क्यूकर चालै थी मोटर? तार तो इसके अट्टे पड़े हैं। या चेपी उतरै ना इब, क्यूकर जोड़ूं इन्नै? आए सै कोई सीख? मन्नै पलास ल्याणा पड़ेगा उठ के। आए, हे भगवान। राम राम चौधरण। राम राम जी, राम राम। और ठीक ठाक सो? हाँ, बढ़िया। आ जाओ। सुणै के? सुणै है? ये चौधरी आ रहा है। राम राम चौधरी साहब। और ठीक ठाक सो? हाँ, जमा ठीक ठाक सां जी, आप बताओ। बाबू राम राम। राम राम बेटा, राम राम। और ठीक सै ना? ठीक ना के चौधरी साहब, तोड़ा सै क्यां का घर में, इब खाते पीते भी ठीक ना रहेंगी। ठीक कहो चौधरी, या बात तो। और सुनाओ। ये रीना के साथ क्यों मारा पिट्टी करया करो? मारा पिट्टी? चौधरी, जब मेरे घर नै वा राजी खुशी जावै है ना, तो किमे बात कोनी थी, रोंदी गई है छोरी। बिना दुख बिना रोंदे ना जा बाळक। चौधरी साहब, दुख तो किमे सै कोन्या, न्यू रोंदी जावै तो बेशक जावै। और फिर एक बात बताओ, थारी दूसरी छोरी भी तो आड़े है, इस तै बूझ ल्यो, दुख होता तो या भी गेल जा है। चौधरी, थारा दुख कोन्या उसनै, बटेऊ का दुख सै, वो मारै है उसकै। और बाळक कद ताईं मार ओटेगा? यो छोरा आ गया, इस तै बूझ ल्यो, के गोली मार दी। बता रै, तन्नै रीना कै मारे है के? मैं क्यों मारूं था? दिमाग फिरै माँ मेरा? दिमाग ना फिरता तो नुए रोंदी गई हो। किमे न किमे बात सै जिद्दे रोवै सै, ना थम कोन्या रोंदे कोई सा भी। बाबू, इन्नै न्यू कह दे, भेजेंगे तो भेज देंगे, नहीं राख लेंगे अपणी नै। बेफालतू की भसड़ कोनी चाहिए मन्नै। बाबू बेटी दोनों की एक सी बात। देख लिया चौधरी जवाब, इन्नै नुए लखण कोन्या, बात किस तै करै है, किस तै ना करता। और मेरी छोरी इतनी फालतू कोन्या। चौधरी साहब, घर में क्यां की कमी तो सै कोन्या, वो ढाळे गई सै, यो थोड़ी घणी घूंट ले ले है, किमे बात कोन्या, इतना बेवड़ा भी कोन्या, और सारा दिन काम करो दफ्तर में, ले लिया करो थोड़ी घणी, के फर्क पड़ै है? बाळक की मेर ना लिया करै चौधरी साहब, गलती करै ना आदमी, उठै टोकणा चाहिए, चाहे खुद का हो चाहे दूसरे का हो। या बात कती 16 आने की कही चौधरी साहब, अक बाळक की मेर नहीं लेणी चाहिए। फिर तू अपणी बेटी की सुण के भाज लिया, टूट गया मेर में? मेर में ना टूट्या, जिसकी छोरी दुखी हो ना, उसके काळजे पै हाथ धर के देखो के बीतै सै। थमनै तो कह दी, मेर लेके आ गया। काळजे की बात तो छोड़, न्यू बता दे मेरे छोरे में ऐब के है? लाख रुपये कमावै है महीने के, तेरी छोरी नै तो ए ठारी है, ठावै है झोळा अर भाज ले है। बता के गई वा म्हारे तै अक मैं जा सूं, जब बता के जा तो 70 समाधान होवै, न्यू ना है। मेरी बात सुण, जै तन्नै तेरी छोरी का घर बसवाणा है, तो उरै छोड़ के जावैगा, यार नहीं जाया करदे लेण। कसूर होगा तो लेण जागा ना, ये तो न्यू बाण लागी जा गुटर गू, गुटर गू करण, हमनै बेरा नहीं पटता क्यां का भी। तो इसे सोना नै सिर पर धर के नाचैगा जो कानां नै काटता हो, के करै आदमी मरता जाएगा फिर। अरे समझाण तै तो गए थम, थम दूणा इसनै चढ़ाण लाग रहे सो। ना, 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 ना। छोरी आळे सो आप, झुक ल्यो किमे, इतना नहीं बोल्या करै। बावळी बात करै है के, झुकै? अरे अक्कड़ तो देख, छोरी तै भी घणी। चौधरी साहब, कसूर भी करो और फिर घुराऊं भी मैं सूं। कसूर कमाल कर दिए, वाह भाई वाह। कसूर कर दिया ना, कसूर, कसूर। कसूर ना, और के कसूर करोगे इस तै बाद? तेरी दूसरी छोरी, और उसनै दूसरी छोरी कोनी गई तेरी बैग ठा के नै, या भी तो आड़ै रहै सै, के पट मेली पड़गी? तो इसकी ढाळ वो पींदा कोन्या, ना इसकै मारता, ना या भी चली जा। मेरा छोरा गाळां में कोनी पड़ता, थोड़ी घणी ले ले है। हाँ, ले ले सै तेरा छोरा। अरे इस बात का अरे थारै ना बसाणा बस की सै ना, छोरी मेरी फालतू कोन्या, मैं भी तलाक के कागज भेज दूंगा। भेज दिए, कर लिए। हाँ, देख लियो। यो काम करै ना तो 14 बै करिए, इसी नदी दे हम भी ना। चौधरी नै माथा में हाथ मार के रोगी एक दिन, याद राखिए इस बात नै। अरे जा, जा, हम चाहे साथळ पिट्टां, चाहे माथा पिट्टां, तन्नै मतलब के है? माँ, बाबू तै के कहण लाग रही है? सारी गलती तो जीजा की है। थमनै जीजा तै एक बै भी ना कही। मारे तो हैं इसनै मेरी बेबे कै, जबे तो वा गई है। चुप चाली हो के नै, भीतर हो ले। लाग री फालतू बोलण नै। अरे मन्नै तो इब तै न्यू ना बेरा पट लिया था कि वा जा रही सै। इब न्यू बताओ, के गलती है मेरी बेबे की इसमें, अर के मेरे बाबू की गलती है जो इन्नै इतनी सुणा दी, इतनी बेइज्जती कर दी? गलती किसे की कोनी, गलती मेरे माँ बाबू की है, समझांदे कोनी इसनै। शुरू में दारू पीण लाग्या ना, दारू के गेल रुपये लेके आया करता, जद माँ बाबू नै हाथ में दे दिया करता, बस भुल जांदे। वाए ट्रिक अपना रखी ना जद की। लेकिन बाबू की बेइज्जती करना या गलत बात थी। तो या बात तो माँ बाबू नै भी सोचणी चाहिए ना, एकली रुपयां तै तान थोड़ी बाजैगी। रुपये रुपये दिखैं हैं, मेरे तै किमे कोनी समझदे। क्यों? मैं इन्नै इतने रुपये कोनी देंदा जितने वो लेके दे हैं। तो कुछ आप समझा के देख ल्यो, आप भी तो भाई हो, बात तो आपकी भी मान लेगा, घणी नहीं तो थोड़ी सही। एक बार समझाया है, कितनी बार समझा लिया। नशा में हो है, जद हाँ हूँ, हाँ हूँ करके टाल दे है, बस। तो न्यू मार तो वा भी कोनी सकै, उसकी बात गलत कोनी। तो फिर इब के करेगा तेरा बाबू, तलाक दुआवैगा? कह के तो न्यूए गया है, अर मन्नै तो खुद पे शर्म आ रही है, जो उननै मेरे बाबू तै इतनी सुणा दी, और मैं सुणे गई, देखे गई सारी चीज अपणी आंख्यां तै, कुछ बोल भी नी पाई। अर तेरा भाई, राम रमी तो दूर गई, महक उखाण नै आवै था मेरे बाबू नै। कोई बात ना, मैं जाके बात करूँ उससे, के करके मानेगा यो। बाबू, के बात है, उरै क्यां तै खड़्या है? के खड़्या हूँ था भाई, चिंता में पड़ रह्या। के चिंता होगी, बताओ? चिंता भी कोनी बावला, एक छोरी तो घर नै बैठी, अर वो आदमी कोन्या दो धेल्यां के भी। मेरे माथे की फूट रही थी जी। मान ला अच्छे कमावै है छोरा, दोनों भाण खुश रहवेंगी। फिर मेरा गलत डिसीजन रहा है। बाबू, इसा माड़ा मन क्यों कर रह्या है? के कही उन्नै, थाम गए थे? के कहवां थे भाई, दो धेल्यां के माणस सैं, कोई अपणी छां खाटी बताया कर। सारा कसूर इन्हां में घाल, अक थारी छोरी का कसूर सै सारा। म्हारी छोरी का क्यों कसूर सै? पीवे तो वो, मारे वो म्हारी छोरी के, अर म्हारी छोरी का कसूर हो गया री इब। तो के करूं, मन्नै दूसरी छोरी भी दिखै है उसे घर में, कौन से कुआं में पड़ूं? नू नै चालूं सूं तो झेरा दिखै है, नू नै चालूं सूं तो कुआं दिखै सै, क्यां में पड़ूं? फिर भी काजल नै तो ठीक ठाक राखते होंगे। काजल तो ठीक सै। बेरा है नी मेरी बेटी के कर्मां में के लिख राख्या सै। उस टाइम तो तेरे भी दोस्त की नाड़ नीची होवै थी, दोनों छोरी एक के घर में ब्याह दी हमने। फिर इब के करां, छोरी नै घालां के ना घालां? ये कितना कबाड़ इकट्ठा कर रखा है कुल। माँ। हाँ भाई। के करण लाग रहे हो तुम ये? कुछ ना रे, कूलर मन्नै यो नहीं माँ। और रीना तमने घर नै भेज दी, और रीना का बाबू आया तो तमने उसतै भी सुणा दी। के करण लाग रहे हो माँ यो? ओहो, तू तो भरया भरया है भाई। माँ, नू इस तरह मुंह बणा के बात ना करे, तो सही कहण लाग रह्या हूँ मैं। सुरेश नै समझा लो, इनका पाछा ना पड़ो। अच्छा, तन्नै तो अपणे की मेर भी ना आंती, और उसका बाबू अपणे बेटियां की मेर में टूट टूट पड़ा था, के समझा ल्यूं? माँ, मन्नै मेर आवै जदे कहूँ मैं, ना भाई का घर पड़वाओ। हम पड़वावां हां, अगली बिना बताए जा रही है, और उसका बाबू बिना ही बताए आ रहा है। बिना बताई कोन जा रही माँ, सुरेश दारू पी के ना डेली का काम हो रहा है, ले उसके ऊपर हाथ ठा दे, कौन सी अच्छी बात सही है? भाई, रुपये लाख ले है, तू के कमावै है, हैं? और जब थोड़ी बहुत ले भी ली, तो के बात होगी? अरे दुनिया के पीवैं हैं, न्यू तो ना पींता के नालियां में तै ठा ठा ल्याणा पड़ै है। थोड़ी बहुत भाई काम का प्रेशर सै, थोड़ी बहुत ले भी ली, हरज कोन्या किमे भी। तो माँ एक बात बता, किस खातर कमावैगा फिर वो, जब उसने अपने बालक घर नै भेज दिए तो? तो उस ती कमावै है के? अरे हम मर गए के? म्हारे ती कोन्या कमावै? अपणे माँ बाप की मेर करणी चाहिए, अपणे भाई की मेर करणी चाहिए, समझ गया? माँ बाप भी उम्मीद लाते होंगे अपणे बालक तै, अक म्हारे बालक बड्डे होकर नै म्हारा किमे कर दे, न्यू ना है अक तम काल की आई ओड़ लेलड़ियां का पाछै और अपणे माँ बाप नै भूल जाओ। और तेरे तै तो वो घणा अच्छा है। अरे कदे म्हारा स्यामी ऊंचा बोल ना, कदे अपणी बहू की मेर ले ना, हमेशा हमनै न्यू दिखावैगा, अक तम पहले हो, वो पाछै है। अरे तू कुत्ते, तेरा तो सौदा ही कोनी समझ में आया मेरै। अरे काल की आई ओड़ लेलड़ी खातर तू अपणी माँ तै ऊंची आवाज में बात करै। थारा तो माँ दिमाग खराब हो लिया, तेरै खुद के समझ में कोनी आण लाग रही कि कौन अपणा है अर कौन पराया है। सारे अपणे हैं माँ। मन्नै तो बेरा है अक सारे अपणे हैं, इस बात नै तू भी सोच। दिमाग खराब हो लिया माँ तेरा भूंडी ढाल तै। हाँ, हाँ, होए जाया करै बेटा, बुढ़ापे में सबका दिमाग खराब हो जाया करै। क्यों माँ बाप बालकां के बारे में ना सोच सकते ना? और तम बड्डे हो गए, जींस पहरण लागे ना, कच्छी कच्छी में ठीक थे, बात तो मान लिया करते। आए। हाँ माँ। ले, काम नै तो मैं कर लूंगी सारे नै। तू न्यू कर, अपणा झोला पैक कर और अपणा घरां जा अपणे बाबू के। मैं क्यों जाऊँ माँ बाबू के? क्यां तै? ये ऊपर तले की बात तो बहुत करणी आवै है तन्नै, वो छोरे नै सिखाणा तो बहुत आवै है तन्नै, हैं? दोनों भाणां का यो ही काम है के? माँ, मन्ने छोरा सिखाया कोनी, मन्ने उससे जो होई बात थी, वा बताई थी। घणी है ना ये राजा हरिश्चंद्र पकण की जरूरत ना है, समझ गई? लिमिट में रह, कड़े छोरे ने भड़कावे हमारे खिलाफ। माँ, उल्टी सीधी ना लाई, अर होई बात तो कही ए जावैगी, इसमें चाहे थम बुरा मानो अर चाहे भला मानो। तू के सोचा है, छोरे ने म्हारे ते दूर कर देगी? मेरे बेटे हैं वह, तू उस तरियां चालेगी ज्यूकर हम चलावांगे, समझ गई? यो घर भी मेरे ते ही चाल रहा है माँ। तू कै एक साल की है अर कै एक साल ती अपने बेटे ने डांट लेगी? अच्छा। उसकी आगे भी सच्चाई कदे ना कदे तो आवेगी। लो भाई, एक बाप के जाके बैठ गई, एक मन्ने मारण के प्लान कर रही है। धरती पर तै खोई जा, हैं? या ए माला पर जाए के तड़के सांझ तू। माँ, तेरे दिमाग में सारी ना उल्टी ए बात क्यों चालती रहे है? उल्टी बाड़ती तो कोन्या तू, तू सारी उल्टी ए बाड़े है दिमाग में। या बात सुलटी है कि अपने छोरे ने पीण ते डांट ले, ना नाश हो जाएगा इस घर का। इब तो इतना होया, पर इब भी लागे है अक होएगा। क्यों? जिस घर में थारे बरगी आ जाए ना, पुंजा फेर होया करे उस घर में। वो तो शुक्र मनावां मेरी बेबे थी, 2 साल डट गई आड़े, ना होती ना कोई और, उस्से दिन चली जाती। ना डाटूं अपने छोरे ने, तेरी बेबे गई ना, जाण दे। अरे मेरा दिमाग थोथा करने की जरूरत ना है, अपना बैग ठा और आड़े ते रफा दफा हो जा। तू न्यू कर, चल, बैग ठा और आड़े ते चलती हो, चल। माँ। हाँ बेटा। बाबू कित है? के बात होगी? बाबू ने रुक्का मार। सुनो के? अरे कोई बात भी? बात के होती सामने, बात ते कोनी बेरा। उसका सुरेश का फोन आया है। के हो गया? वो काजल ने और छोड़ के जावे हैं, और न्यू कह दोनों तलाक देंगे, थारा एक करांगे। ठीक कह थे भाई, वो उस दिन अक बेटी आला ने झुक जाना चाहिए। इब तो एक ही रास्ता है, मैं जाके माफी मांग लूंगा भाई उनसे। बाबू, एकली भेजण की जरूरत कोनी, मैं छोड़ण जाऊंगा। जब दोनों छोरी घर में बैठेंगी ने, जब उनके आँख होंगी। ठीक सै भाई, काट्या रहण दे। वो भी घणा टाड्डा था, उसने बेरा लाग जा कुकर टाड्या करें। या तो अकड़ खोणी है मन्ने उसकी। कुकर आँख दिखावै था मन्ने आड़े बैठा बैठा वो। हम तो सोचे जाण दे रे, जाण दे, की बात कोन्या। ले रे, छोड़ आ इसने। बस माँ, इसकी और रांद काट आऊँ हूँ, छूटा पैंडा। अरे बात सुन, दोनों घरां रहेंगी ना इसके बाप के, तो ए बेरा लागेगा उसने। एक ने के, दोनों ने तलाक दुआ देगा, जिब ठीक सै। सही कह है बाबू। अरे ठा ना झोला तू। अरे एक बात और बताऊं, दोनों भाई इकट्ठे मिलकर है ना, यो काम कर दोगे ना, इसके बाबू के तो ढीढ़ आवेंगी आंख्यां में। सही कह है माँ कती। कित जाओ माँ? तेरी बहू ने छोड़ के आवा है। कित? इसके घर ने, और कित? क्यों भाई? क्यों भाई, के मतलब है? बैग ना उरा ने दे दे। ठीक। अरे इसका बाप आया था। हाँ, यो छोड़ आवैगा जब। क्यांतर छोड़ आवैगा? माड़ी बात करण लाग रहे तम। क्यों पाछे पड़ रहे हो इसके? हम पड़ गए इसके पाछे? और के? अरे एड़े तेड़े लड़न लाग रही है, या भरे घर ने तोड़न लाग रही, इसने आड़े रखांगे के? भाई, माँ सही बात कहण लाग रही है, उसने होश कोनी, अर तम उसका साथ देण लाग रहे हो। होश ने के हो रहा सै? देख ले, गेर दी ना सारी बात मेरे ऊपर। और जो इसका बाप बोल के गया, वे बेरा तने के के बोल बोल के है, यो था कोन्या ना उस भाई, बुलवाण लाग रहा है तू खुद। के गलती तेरी ना की बताइए, रोज का काम हो रहा तेरा, पी के मूत आ जा घर ने। के पटमेड़ी पड़ गई, एक दो पैग पी लिया तो एक बात पीछे ले आओ छोरा। बाबू, तमने तो बस पीसे पीसे दिखण लाग रहे हैं। अरे इन पीसे के चक्कर में तमने सारा घर की याता कर ली। तो तन्ने तेरी बहू बहू दिखे है, और घर के ना दिखता कोई भी। और न्यू कह सै, पैसा चक्कर में या कर ली, कोठी न्यू ही बन गई है। इसके बाद में सारे घर के फांसी खा जाओ, बन्नो के अलावा किमे दिखता है कोनी। यो भी तो छोरा है, हैं? तेरे के में घणी आग लाग रही है के बहू की? भर के भेज दिया होगा माँ उनने यो भी। उनने क्यों? यो छोड़ रखा है कार्टून। सही कह है माँ। अरे भाई मेरी बात मान ले, इसके बाबू के आँख करनी है। मन्ने कोई आँख कोनी करनी भाई। अरे इस कोठी में तो हम ही रह लो, न्यू पाछे नहीं पड़्या करें किसी के। छोरा मान ले तू। ठीक कहूँ मैं तने। कह रखी है बाबू, थारे भी अक्कल लाग जाएगी। किसकी मेर लेण लाग रहे हो तुम? मेर तू ले है। ना, तेरी के सलाह है? वाह रे शेर, मैं तो तन्ने अपना भाई समझा करता, पर तू तो रांड का गुलाम लिकड़्या। अरे गद्दार है साला। ठीक सै माँ, कर ली मैंने गद्दारी, कोनी रहना मन्ने थारे धोरे। अच्छा लिकड़ ने, तेरे पाँव पकड़ांगे के? जाणिए तो जाएंगे, दही सारा पड़्या है। ठीक सै। अरे ना गेट दिखता तो छोड़ के आऊं के? ए मेरे भतीज रे। पड़न दे रे माँ ससुरे ने। अरे पड़न ते दे रे, देख सौदा भी हो किमे, हैं? इनका आँख ना करवाई गई उन पर रे, थू, कुत्ता। कितने झुकोगे? तो फिर झुकाण पे तैयार रहेंगे बाद में, फिर कुछ ना कुछ करेंगे वे। तो के करूं? बाबू, तन्नै इसा कुछ करण की कोई जरूरत कोनी। काजल तै मेरी बात हो ली, मौके पे मुकेश पहुंच गया होगा, वो उसनै लेकर न्यारा हो गया। हाँ। तो बेटा, या भी तो ठीक कोन्या ना। ये उनकै तो वा ए रहवैगी, तेरे प्रति और जहर बढ़ेगा। अक देख ले, अपणी भाण के चक्करां में या भी न्यारी होगी, म्हारा घर पाड़ दिया। तो बाबू, गलती सरासर उनकी है। सै बेटा, मानूं गलती उनकी है। वो तो फिर वे मानण नै तैयार कोनी बेटी, के उनकी गलती सै। हमनै तेरे ऊपर पूरा भरोसा सै, तेरे में कोई खोट ए कोन्या। माँ, ये तो मेरे कर्म हैं जो मन्नै इस तरह का हमसफर मिल्या। ना तो देखिए, काजल नै मुकेश बरगा हमसफर मिल्या, कदम तै कदम मिला के उसकी गेल्यां रहवै है, अर इब्बे भी उसका साथ दिया। कर्म तो ये भी सुरेश के माड़े हैं, जो तन्नै समझण नहीं पा रहा हो, अर एक दिन देख लिए पछतावैगा। ना भाई, मैं तो या भी बददुआ ना देती अक वे पछतावैं। मैं तो बस न्यू चाहूँ, वे ठीक गलत में ना फर्क करणा सीख जावैं बस। कोई बात नहीं बेटा, उसके माँ बाप साथ दे रहे हैं उसका। और वो कहा करै ना, नशा करता हो बालक तो साथ नहीं देना चाहिए, आगे पछताना पड़े है। लिकड़ नै आड़े तै। तो न्यू कौण बगाया करै माँ नै? क्यां की माँ, हैं? काम करण की बारी आई जब बोल्या, "करूंगी, करूंगी।" एक हफ्ता हो गया लत्ते पड़े, कौण धोगा उननै? तो तू धो लिया कर बेटा, जब तड़के सांझ के। हाँ। सारा काम मेरे ब्याह रख्या है। पीसे की गड्डी धरण नै तू, काम करण नै सुरेश, फद्दू मान रहे हो कती ए? फद्दू की के बात होगी? माँ बाप धोरै भी कोई काम करवाया करै? सुरेश है, यो के कर रहा? हाँ? के करया? अरे बाप को मारेगा के? क्यां का बाप? सब कुछ पैसे का है, पैसे बगैर कुछ नहीं है। पैसे में माँ बाप भी आ जाओगे। अच्छा रे। हाँ, और अपनी कोनी पार पड़ै इसके धोरै। हाँ, बुड्ढा सही बोल्या। इसने हाथ ठा दिया आज माँ बाप पे। अरे। ठीक सै भाई, रह इस घर में तू। तेरी न्यू मेर लिया करती मैं। मेर मेरी ना लिया करती तू, मेर लिया करती धन की। तन्नै मैं कोनी चाहिए था तन्नै, तन्नै चाहिए था पीसा। और इब आड़ै कुछ नहीं है। चलो दोनों जने गोली हो लड़ दे। सुरेश। अरे तू और जो मुंह करे था के, मुंह पढ़ा लिखा था के? जावे कोनी जांदा, अक लठ्ठां गेल्यां काढूं। सुनो के, आइयो एक बारी। क्या हो गया? माँ, बाबू। हाँ बेटा, तू सही कह्या करता, वो लाग्या अपने रंग दिखाण। जब थोड़ी पिया करता, इब घणी पीण लाग्या। इब उसनै माँ बाप में भी फर्क ना दिखता। आज मारे दोनुआं के। आज तो बेटा तेरी माँ पै भी उठाया, मेरे पे उठाया, और दोनुआं के धक्के मार दिए उसने, बोल्या, "चले जाओ आड़े तै, मन्नै कोनी जरूरत माँ बाप की।" हार के तेरे बारणै आए हाँ, इब न्यू देखना था। अक तू भी धक्के मार दे है, तो और किते जगह देखांगे। ना माँ, इसी बात क्यों करण लाग रही है? हम धक्के क्यों मारांगे? आखिर ना माँ बाप हुए तब मारे। आ जाओ भीतर, आ जाओ, आ जाओ बाबू। और पाणी ले एक गिलास है। बाबू। हाँ, आज। हमने एक बात का बेरा लग गया है। के? फोन आया था के थारे धोरै काजल का? ना, मेरे धोरै तो ना आया भाई। वो सुरेश का ना एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट हो गया? हाँ, और साला के ना हाथ पां टूटे पड़े हैं। इस आदमी का इसी होया करे, तो अपनी बेबे परेशान करी ना उसने, उसके कर्मां की सजा मिली उसने। था इसे लखणां का भाई। बाबू, और के कहण लाग रहे हो? और सुन बेबे, उसके माँ बाप भी उसने न्यारा छोड़ के और मुकेश में चले गए रहण खातर, इन्हें कर्मां जोगा हो। मतलब भाई वो जमा अकेला है? बाबू, ले चल ना मन्ने उसके धोरै। छोरी, तू पागल तो ना है? माँ, किसी बात कर रही है, पागल आली कौन सी बात सै? उसका एक्सीडेंट हो रहा है, वो अकेला है, उसने मेरे साथ की जरूरत सै। पड़न दे, भुगतण दे उसने, वो इन्ने लखणां के लायक सै। माँ, उसने तो जौन सी कर दी सो कर दी, इब हम के करण लाग रहे हाँ? बेटा, वो इब तो ठीक सै, एक्सीडेंट हो रहा, मैं छोड़ आऊंगा। वो ठीक होण दे, फेर तेरे मारेगा, तू फेर आओगी उठे, तो क्या फायदा है? कोई बात ना ना बाबू, अगर मेरे कर्मां में पिटणा ए लिख राख्या है, उसका साथ लिख ए ना राख्या, तो मैं वो भी भुगत लूंगी, पर इब उसने जरूरत सै। एक बात बताओ, तलाक की कहवै था ने, ईब दे तू उसने तलाक, ईब उसने कोई दूसरी छोरी भी ना मिले, ईब बेरा पाटेगा उसने तो। ना मैं उसने तलाक दूं माँ, अर ना अकेला छोड़ूं। मैं जाऊंगी अर मैं संभालूंगी उन्हें। उन्हें मेरी जरूरत सै तो मैं जाऊंगी उसके धोरै। ए भगवान, इसते बढ़िया तो मन्ने ठा ही लेंदा। बच्या के जीण खातर? ना माँ, ना बाप, ना भाई, ना घरआली। इसी जिंदगी तै अच्छा मैं मर जाऊं तो बढ़िया रहेगा। पर सुरेश, तू भी भगवान ने के दोष दे है, गलती भी तेरी ही थी। अरे उनकी सजा भुगत तू। इतना सब हो लिया, फिर भी यो घमंड कम नहीं होया ना आपका। के कहण लाग रहे हो, खुद नै खत्म कर दो। किसे तै गलती मान लोगे, किसे के आगै हाथ जोड़ लोगे, तो छोटे थोड़ी हो जाओगे आप। आपके माँ बाप हैं वे, गलती आपने करी है। अर बालकां पे गलती हो भी जाया करे, माँ बाप का दिल ना इतना बड़ा हो है, बालकां नै जब भी माफ कर दे वे। एक बार माफी मांग के तो देख। रीना, सबतै बड़ा गुनहगार तो मैं तेरा हूँ, तू माफ कर दे मन्ने। पागल हो के? मन्ने तो माफ करे राखे हो आप, जब तो आपके स्यामी खड़ी हूँ मैं। और एक बात और कहूँ, सब कुछ पीसा ही ना होता, सबतै बड़ा परिवार हो है, और पीसा के पाछे परिवार ही खो दिया आपने। सही कह रीना, इस पीसे ने मैं इतना आंधा कर दिया था, मन्ने रिश्ते नाते कती ना दिखे। पर इब उनतै माफी मांगू भी तो किस मुंह तै मांगू? या बात मत सोचै अक किस मुंह तै माफी मांगू। न्यू सोच अक वे तेरे माँ बाप हैं, वो तेरा परिवार है, इन्हें बिखरण मत देवै, दोबारा तै फेर जोड़ ले। मुकेश। बेबे। राजन। माँ, माँ। कौन है? आप वीडियो तो देख ल्यो हो, पर शायद चैनल सब्सक्राइब आपने नहीं करा है, तो एक बार चेक कर ल्यो। जो सब्सक्राइब नहीं होया है, तो इब कर ल्यो, और अपनी RSS movie की इस छोटी सी फैमिली ने ज्वाइन कर ल्यो।